जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन चैनल सीजी व्लॉग में। एक तो आगे कर दिखेश बेटी बना तो हमन जाथन, आज रामायण के तीसरा दिन हरे आज, त हमन उहिंचे जाथन रामायण थोड़ा से सुने बर, है ना, ना बेटू? माऊ। हमर बेटी तैयार हो गई सुंदर से कपड़ा पहन के, बाद में दिखाऊंगा। अभी बाहर तक बनत भी नहीं, हमर वीडियो बना। हंसत हे। क्या? कहाँ जा रहे बेटू? दादी के पास। एकर दादी चल दे हे, हम मन बर बाँचे हन। त हमू मन जाबो, चलो चलथन आगे। इनके निकल गए हैं ना मन ह। त चलो चलथन, जाए के बाद मिलथन वहाँ, ठीक है। सब दर्शक मन देखो। बागबाहरा से हरे मई है। पधारिए संतो, हमारे इस पावन मंच पर शत शत करते हैं नमन। भाव के माल खुशी के रंग से हम करते हैं आपका अभिनंदन। सादर विराजिए मंच के आसन पर संतो, हम करते हैं आपसे निवेदन, हम करते हैं आपसे निवेदन, वंदन, अभिनंदन, स्वागतम, सुस्वागतम। का करबे? देख तो चेष्टा देखो कैसे खेलत हे। त रिस झन करहू दाई हो मोर बात ला। हाँ बेटा, उंगली ऐसे पैर के ना, ऐसे मुंह में डाल, नहीं। कृष्ण भगवान जी सिखात कृष्ण। देना चाहत हे, इसके पाछू में कुछ लक्ष्य हे। ए, हल्ला कैसे करथव? बेटी एती सो हे, ओला पूरा भरहू। आज पूरा हर आदमी ला मैं देखत, थोड़ा रास्ता ला छोड़ दूं, बाकी एकदम कंप्लीट होना चाहिए। तो संगवारी हो, अभी हमन आहन पाकशाला में। पाकशाला यानी कि आवाज नहीं आत होही, जिहाँ खाना बनत हे, जिहाँ मतलब भोजनालय में। तो चलो अंदर चलथन, खाना खाबो, ठीक है। तो इहाँ जो है खाना वाना बनत हे, अउ एती सब खाना वाना खात हे, ओती बर भी एती सब खाना खात हे, देख सकत हो एती। अउ एती खाना बनत हे, ओती बर सब खाना मन रखाए हे, अउ एती खाना बनात हे। हाँ, कोन मन बनात हे? ए हा, एमन दोनों कही हा? हाँ। एमन दाई मन का मानबो माए ला? बड़ी माँ दाई जो भी हो। ए बड़ी माँ ए अउ दाई ए। एला दाई मानबो तो दाई हा, अउ ये बड़ी माँ मन खाना बनात हे। अउ एती एला पाए चेष्टा बेटू ला। अउ छवि कहाँ हे वो? अच्छा, अरे रे छवि बेटू ला एती पाए हे। एती पूरा एती खाना पीना में रखाए शायद, है ना? सब। सोना। कहाँ हस बेटू? खाना खाए ला मम्मी बोल दे। खाना खाई, भात बनाई ना। अच्छा, काली गे रहे, देख रहे हो इधर का? हाँ, ओकर ससुर। अच्छा। बाबू कैसे अभी खात हस का? अभी स्वागत है, विदाई बर गे रिहिस का माँ? हाँ, हाँ। विदा करे बर टोली ला। चल ठीक है। अभी, अभी महाराज भैया। महाराज, लेकिन ये दे रे, दे। मैं रामायण मंडली के मैं सेवा, जेमा सेवा करथे ते मन ह। अरे आलू काट के रखे हे, का सब्जी में पता नहीं, आलू बड़ी बनी शायद। के पतरी संग भात। हाँ, थोड़ा। दाल, दाल ह साग असन दिखत हे, पालक दाल। नहीं। लवली। चेहरे में निखार लाए, 7 दिनों में फेयर एंड लवली अपनाए। ईमान से कंपनी वाला 7 दिन के गारंटी देथे दीदी हो। बिरगांव में दुकान होही, जतका दुकान में फेयर एंड लवली अउ फेयर एंड हैंडसम सब ला सकेल लो। अउ एक ठन बिरगांव में कहूँ भैंसा होही ना, ये मानस मंच में लानो। कंपनी वाला 7 दिन के गारंटी देथे। मैं 7 दिन नहीं, 7 साल नहीं, 7 जन्म के गारंटी देथों। अगर वो भैंस के रंग करिया गोरिया हो जाही ना, ये रामायण मानस मंडली छोड़ के ये बिरगांव में ठेला खोल के बैठ जाहूँ। हो ही नहीं सके, जेकर दान भागत हन, लेकिन ये हो सकथे, का चीज? पर के भलाई, दूसर के हित, है ना? काबर? ये रामचरित मानस। हम मानव हन त हमला मानव ला कैसे जीना चाहिए, ये रामचरित मानस हम सब लोग देखा कि हमें जीने की सारी राह दिखाती है रामायण, आदर्श आचरण करना सबको सिखाती है रामायण। अरे गागर में सागर की तरह अपने आप में बेजोड़ है रामायण। यदि सारी सांसारिक समस्याएं एक ताल के समान है, तो 100 तालों की पूंजी है रामायण। मेरे भारतवर्ष के अनमोल पूंजी है रामायण, मेरे भारतवर्ष के अनमोल पूंजी है रामायण। एला काल में अपना शहीद होइस कहाँ? पुलवामा में। आज वही ला कम से कम 5 मिनट के लिए श्रद्धांजलि अर्पित करन एक भजन के साथ। अउ तुमन भजन ल नहीं जानहू, कम से कम ताली जरूर बजाहू, ये निवेदन प्रार्थना। त तैयार हो? तैयार हो? बोलो रामचंद्र की। हिमालय के विश्व से आते हैं, हमें तड़पाते हैं, वो जिससे आते हैं, वो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना, सूना। मेरे बिन बचपन के खेल वो आंगन के, वो साया आंचल का, वो टीका काजल का। ओ लोरी रातों में, ओ नरमी हाथों में, ओ चाहत आँखों में, ओ दिल बिगड़ना ऊपर से, मोहब्बत अंदर से, करे वो देवी माँ, यही हर घट में पूछे मेरी माँ, ये घर कब आओगे? आइए, इस बिरगांव मंच के माध्यम से उन वीर जवानों को श्रद्धांजलि दें और ईमानदारी से अपने दोनों हाथ सभी उठा लें। उठाइए सभी और एक साथ मिलके, मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, मैं अपने गाँव में, बसे की छाँव में, कि माँ के आंचल से, गाँव के पीपल से, किसी के काजल से। बोलो भारत माता की, जय रामचंद्र की। बड़े नीक लगिस दाई हो, तोहर साड़ी हो। के चल भी बढ़िया रास्ता ला, पर उर्भट में जाए का सवाल? विदा हो गए करके अब दूसरा मानस परिवार आ। सोझ रास्ता में चलो, जे रास्ता साफ है। पहली मुरक्की गरवा गाय बांधय, ओला भगवान ह मनखे में ट्रांसफर कर दे। तोर थोथना देखे काबिल नहीं। उही दिन ले लिपस्टिक बेचई बंद हो गे। अब लगा दे तो बेच कहाँ बंद हो? हमार घर डोकरी फेंकी दी। काबर फेंकथस वो किथे, ये तो पास से वो लगा दे कहाँ? ओ सियावर रामचंद्र की। पाँव परत हँव बहिनी हो। भाई, मातृशक्ति मन ला पाँव परत हँव। कसम से, अइसने हर गांव के, हर मोहल्ला के मातृशक्ति दाई मन आगे आ जाए। मंच में बोलत हँव गुरुजी, राम राज देर नहीं है, राम राज देर नहीं है, राम राज देर नहीं है, राम राज निश्चित है, है ना दीदी? सब आगे बढ़ाओ, बता दे। और घर में खुशी चौरा म सुत, ये ह मच्छर चाबो। नहीं, आगे बढ़ो बेटी, आगे बढ़ो दाई हो, भाई हम मातृशक्ति मन आगे बढ़े हो, रामायण के आयोजन करे हो, तो मातृशक्ति मन ला प्रणाम करत, इरावती के संकेत के साथ एक प्यारा सा भजन, उसके बाद आरती ना गुरुदेव, आरती होना है, ओकर बाद दीदी, आरती हो। हमला कहिबे दूसर टोली बिदा दे दो। हम खा खुआ के रात के 8 बजे उठबो, फेर 2 बजे तक चलाबो। मुरला वाला की देबो, ओसो भैया रोक दे। अब भैया नहीं जाई। ओला पकड़ना, राठौर दीदी पकड़ो, कैसे नहीं? अब पाँव परत हवो, आओ भजन, दोनों हाथ उठा, चलो। आज ये हाथ उठाही, तेला भगवान उठाही। तोला नहीं उठावे। तरक्की हो, आगे बढ़ी। बड़ा कहते उठना, आगे बढ़ना। चलो हाथ उठाओ। हाँ, लइकोरी छोड़। लइका धरे हो तो मन हाथ मत उठाओ भाई। हाथ उठाए लइका ढूंढ के ताए। दोनों हाथ उठाए, सही बात। ताली बजाना है। राधे। राधे, राधे। अभी लगिस गुरुजी राम मंदिर। अभी राम नाम दादा, ओकर नाम है वीर गांव। वीर याने साहसी। वीर याने साहसी। हनुमान वीर, रघुवीर, महावीर, वैसने गांव में सबले बड़ा गांव वीर गांव, वीर गांव, वीर गांव, वीर गांव। यहाँ वीरों की बस्ती है। तो दोनों हाथ उठाए, दाई मन तको झांसी की रानी है वो, मन वीर गांव। हाँ, चलो एक साथ, चल रे गाड़ी। हमर माँ, हमर माँ। रुको जी। हाँ, खड़े रहो भाई। अभी मैं पूरा गांव नचवा के नहीं जाऊँ। सब ला नचवाना है। दोनों हाथ उठा, चलो। हाँ, बोलो, सिया राम बोल। हरि राम बोल। अरे। ताली बजा दे। हाँ, तो दीदी, आरती करना ना भैया। अब सब लोग आ जाओ, मंगल आरती में शामिल हो जाओ। चलो, चलो बेटू, आरती करबो। 21 रुपए चढ़ोतरी में सादर समर्पित हो। लखन सिया रामचंद्र की जय। देखो। प्रसादी की व्यवस्था। रुक जा, रुक। हाँ, अब होली स्पेशल गाना चलही, भजन। होती है। यूट्यूब में सर्च करो ना, सिद्धेश्वर मानस परिवार करके, तो एकदम के आ जाही। देवर तिल्दा गांव के नाम। फिर होगी मुलाकात। कॉमेडी वाला, मतलब पूरा कॉमेडी करथे रामायण। लखन सिया रामचंद्र की जय। प्रसाद खात हन, प्रसाद के मजा। तुम खा ना। तेकर पश्चात तैयार रही। अब दूसरा टोली चालू हो जाएगा, से पहले सिरवाए रखने। ओकर बाद तैयार रही, धनोरा के बाद। खारून नदिया के तीर मोरी गाँव, नीम अउ आमा के छाँव। कविता वाचने के बहुत सुंदर प्रस्तुति होथे। मोला आवय नहीं, तब वो प्रयास करथे, बोली कम से कम होना चाहिए। एक बार जोरदार ताली बजावा दाई हो। त संगी हो, आज हमन ह शाम को भी गए रहे आरती में, दिन भर नहीं बैठे रहे, शाम को दोपहर में बैठे, 3 बजे आन, फिर शाम को अउ चल दे 6 बजे आरती के समय में, अउ फिर आरती करके फिर आ गए घर में, खाना बनात हूँ अभी, खाना बनाए बर ही आहन हमन ह। दोपहर में तो वही खाहन, है ना। त आज शाम को जो है घर में खाबो रात में, यानी कि त अभी खाना बना के फिर से जाबो हमन ह। आही रानी मन के गांव के जो है रामायण मंडली आही, मानस मंडली ह, त ओला देखे बर। वैसे आज बहुत अच्छा अच्छा मंडली मन आहे, मतलब मानस परिवार मन आहे, बहुत अच्छा अच्छा वाला, अच्छा अच्छा गांव के, ऐसे मोला लगिस हे। लेकिन मैं हा दिन भर के नहीं देखे हूँ, लेकिन कोई बात नहीं, चलो खाना बना के जाथन, फिर मैं आप मन ला दिखाऊँ रानी मन के गांव के जो आही रामायण मानस मंडली वाला, ठीक? ठीक है, मैं खाना बनाए के बाद मिलता हूँ। चिता बना दे अउ जल के मर जाहूं, प्रभु के बिना कैसे जीहूं, अब तो मैं मर जाहूं। कहे त्रिजटा सुन ले सिया, मन में धर ले धीर, अड़बड़ जल्दी आके तोला ले जाही रघुबीर, ले जाही रघुबीर। बेटी सीता, चिंता मत कर बेटी, राम आही, अइसे सहारा देवत हे। वो माया के नगरी में सब खांव खांव करत हे, अउ आज चंद्रमा भी अग्नि बरसात हे। हे प्रभु, मैं कइसे जियों तोर बिरह में, अइसने बस कहत हे। अउ हनुमान जी महाराज जइसे ही रावण अपन पिशाचनी वृंद के साथ वापस रसि घुले रे माँ फगुनवा। छवि के दादी गाना ला अब्बड़ गाए। आप सब जन के मीठी मीठी तालियों के साथ सहयोग देंगे आप सब जन। मन डोले रे माँ फगुनवा, रसि घुले रे माँ फगुनवा। मन डोले रे माँ फगुनवा, रसि घुले रे माँ फगुनवा। मन डोले रे माँ फगुनवा, रसि घुले रे माँ फगुनवा। मन डोले रे माँ फगुनवा। यहू नाचा हे। बहुत सुंदर ताली, बहुत सुंदर। बोल कृष्ण कन्हैया लाल की जय। बोल लखन सिया रामचंद्र की जय। ताली नहीं बजे कर मतलब एक भजन ऊंचा हाथ में। देखो, रोनही बेटी कइसे खेलत हे। सोए के बेरा नहीं होय अभी एकर, 12 बज गे तभो ले। त संगवारी हो, खाना बनाए के बाद मेहा गे रेहेन देखे बर फिर से हमन ह लेकिन होइस का है, वो टोली मन नहीं बैठे रहे, जे टोली हमन देखे बर गे रहे, यानी कि वैसे सब टोली अच्छा है। रानी मन के गाँव के जो है आही ऐसे करके बोले रहे मैं, लेकिन वो है जो है उतना समय नहीं बैठे रहिसे, आ गे रहिस, लेकिन स्टेज में उतना बेर ओमन नहीं बैठे रहिसे। और फिर जो बैठे रहिसे ओला मैं दिखाहूँ, ठीक है संगवारी। और हाँ, पिछले साल भी इसने रामायण प्रतियोगिता हो रहिस 3 दिन के, उस समय मैं ब्लॉग जो है नहीं बनात रहे हूँ, ऐसे दिखाता हूँ ना। उस समय ना श्री राम मंदिर के, अयोध्या के मंदिर के मॉडल बने रहिसे, बहुत ही मस्त सुंदर से मॉडल के फोटो मैं जरूर लगाहूँ, देखो अपन। और ये साल भी बने हैं, साल से सिंपल से, उस समय वो मॉडल बने रहिसे, पर खाए रहिसे पेड़ करा, बहुत ही मस्त। और रही बात रानी गाँव की जो रामायण मंडली आही करके, तो मन अभी बैठी, कितना बजे? 11:45 बजे। तब ओतका देर ले इंतजार नहीं कर सकों मैं, नहीं देख सकों मैं, ऐसे कर सकती मैं आ गया। वैसे खाना बनाए के बाद गे रहे, फिर दूसरा मन बैठे से बताऊँ, ठीक है। ओकर बाद फिर पता चलिस कि दूसरा मन बैठे ऐसे करके, मतलब दूसरा टोली मन बैठे ऐसे करके, फिर आ गए, चलो खाना वाना खा के आथन, बर्तन वर्तन साफ करके ऐसे करके घर आ गए, ठीक है। अब घर आके खाना वाना खा के फिर गे हन, तो फिर पता चलता कि फिर भी ओमन नहीं बैठे अभी तक से, दूसरा गांव के टोली मन बैठे रहिसे, तो फिर होइस का है, अब ज़्यादा टाइम हो गया ना, 11 बज गए खात पियत ले ऐसे थे। फिर 11 बजे वापस वहाँ गए हो, तब नहीं बैठे रहिस, फिर ना टोली, तो फिर थोड़ा सा देखे हूँ, फिर लइका परेशान करे लगे, फिर मैं वापस आ गया हूँ, 11:30 बज गई तब तक। तो फिर 11:30 बजे तो घर आ गया हूँ। ऐसे तैसे किस्सा, अरे का बताओ, नहीं मिल पाओ मोला, यही बात के दुख है बस, और कुछ नहीं। मोला लगिस मोर बहिनी गाँव के आहे, तो चलो मैं हाँ वीडियो में दिखा दूँ ओकर गाँव के रामायण टोली जो कैसे मानस परिवार नाम सुने हूँ मैं हाँ गाँव के, ओकर जो मानस परिवार के है नाम सुने हूँ, तब मैं हाँ सोचे हूँ दिखाऊँ कि मैं खुद देखूँ, क्योंकि मैं देखे नहीं हूँ, लेकिन मतलब बहुत ही, मतलब अब का होता संगवारी हो, बहुत अच्छा रहता मोला खुद। मैं हाँ मिले बहुत इच्छा रही है। खिलावत लेकर तेला बोल दिखा। काय? कैसे करा थे? दूध ले उलका थे? वाह, ते काबर उसने करा था? चलो संगवारी हो, ठीक है, राधे राधे, शुभ रात्रि। और मिलबो भैया वीडियो में नवा व्लॉग के साथ, है ना। तब तक ले मया दुलार जो है बनाए रखू। जोहार है आप जम्मो झन ला, है ना। और राधे राधे तो बोल चुके हूँ मैं, ठीक है। राम राम संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। मया दुलार जो है बनाए रखू। अब हाँ संगवारी हो, एक बात, वो वीडियो ला पूरा देखे हो त सब्सक्राइब कर देवा ना संगवारी हो, नवा देखा तो, और लाइक कमेंट घलो कर दो, ठीक है। चलो मिलबो नवा व्लॉग में, मोला बहुत खराब लेकिन सही बता दूँ, ठीक है, चलो।